एको एमिति मॉडिफिकेशन कर एक्सेसरीज फिटेड कर एक्सेसरीज रो प्राइस 180 प्लस। नमस्कार, जय श्री जगन्नाथ। मु संजय बजरंगीमोटर नुआ के शॉर्ट वीडियो रे आपन फोन तर स्वागत जणाउछु। आज रे शॉर्ट वीडियो रे आते लग्जरियस गाड़ी आपन पय नियाची जेंति ऑल फीचर्स रे रहइबो। 2024 लास्ट रो I20 आस्था ऑप्शनल रहइबो, पेट्रोल वर्जन पुरी ऑटोमेटिक रे रहइबो। गाड़ी टी जेंति कहितली मात्र 27400 रनिंग हेछि विथ सर्विस रिकॉर्ड रे। टायर कंडीशन ब्रांड न्यू कंडीशन अछि, प्लस ए गाड़ी ऊपर आपन 2 ईयर वारंटी मध्ये रहउछि। एवरेज माइलेज भी आपन 14 प्लस पळे आसियो। बाहर सुधा आपन भीतर कंडीशन भी देखि परिबे। फुल ऑटोम स्टार्ट, स्टीयरिंग कंट्रोल, म्यूजिक सिस्टम प्लस एंड्रॉइड भी पाई जिवे। ऑटो फुल आपन को मिरर रहइबो, प्लस सनरूफ रहि जिवो, प्लस आपन वायरलेस चार्जिंग मध्ये पाई जिवे। गाड़ी रे आपन फ्रंट कंडीशन देखि पूरा ब्रांड न्यू कंडीशन अछि, गोटे लग्जरियस फीलिंग भी दउछि। एटा डायमंड कटिंग टा भी गाड़ी के आपन को लुक्स करूछि। ता सहित कस्टमर टी एको एमिति मॉडिफिकेशन कर आपन बनेट हो किबा मिरर हो किबा बैक साइड स्पॉइलर हो पूरा एक्सेसरीज फिटेड कर एक्सेसरीज रो प्राइस 180 प्लस। जदि गाड़ी टे आपन नुवा परचेस करा जाउछंती 13,49,000 ऑन रोड प्राइस रहउछि। लेट न करी जल्दी जल्दी 16,000 नंबर आपन कांटेक्ट करंतु। आउट ऑफ स्टॉक हेबा गुरु रहले आपन मान को अपेक्षा रे। जय श्री जगन्नाथ।